तो संगवारी हो, आज मैं सबसे पहले आप मन ला बोलत हूँ गुड मॉर्निंग। आज के वीडियो में मैं सुबह सुबह का का काम करत हूँ वो वाला ला पूरा दिखाने वाला हूँ। तो वीडियो में पूरा बने रहिहा शुरू से लास्ट तक। तो सबसे पहले मैं ह मुँह धोए बर चल दिए हूँ और अच्छा से मुँह कान ला धो ले हूँ। संगवारी हो, सुबह सुबह उठबे ना तो बहुत बढ़िया लगथे ना। हाँ भाई, लेकिन वो अलग बात है कि बिस्तर ले उठे के मन नहीं करे। तो ये देख सकत हो, पूरा गांव भर के मन सूते हे, अंधियार हे कतका, बाहर मन कुकुर मन निरियात रहिस हवय। तो यहाँ पर मैं पहुँच गई हूँ अब किचन में। तो किचन में जाते ही मोर पहला काम रहिथे कि मोला चाय बनाना है। खैर, घर के मन तो सब झन सूते हवय और मैं ही भर जागत हूँ, तो ये भी सोचत रहूँ कि ज़्यादा आवाज़ मत होए करके ना, डर्रा डर्रा के धीरे धीरे काम ला करत रहे हूँ, आवाज़ मत होए, ओमन उठे मत, ऐसे करके। तो यहाँ पर मैं ना चाय बना चुके हूँ। अब अभी ना बहुत ज़्यादा ठंडा लगे ल धर ले हवय, तो चाय पीबे ना तो अच्छा लगथे। वैसे तो ज़्यादा चाय पियो नहीं मैं, लेकिन ठंडा में बिल्कुल पीत हूँ। तो यहाँ पर मैं आटा लगात हूँ, काबर कि मोर बेटा जाही स्कूल, जेखर बर मैं टिफिन बनात हूँ। तो संगवारी हो, कमेंट करके ज़रूर बताहा कि काखर काखर घर में छोटे लइका हे, जेखर बर आप मन सुबह सुबह ले उठ के टिफिन बनात हव। तो यहाँ पर देखत हो मोर आटा कतका सारा है। अब बोलहव कि टिफिन बनाए बर अतका सारा आटा काबर लगा है। तो संगवारी हो, दो बार तीन बार करके बनाबे ना तो समय ह बहुत ज़्यादा हो जाथे। कैसे कैसे समय ह निकलथे पता नहीं चला, जेखर वजह से मैं एक ही बार ना बना लेत हूँ रोटी मन ला, और सब्जी भी बनाहूँ ना तो भी बहुत सारा बना लेत हूँ, काबर कि मोला दोबारा बनाए ला मत पड़े करके। तो यहाँ पर मैं गोल गोल मस्त रोटी ला बेल के बना लेत हूँ। देख सकत हो मैं चीला बनाए रही हूँ रात के, जेखर अभी ना मोर तवा में लगे हुए अभी का का। और यहाँ पर देख सकत हो मोर रोटी कतका मस्त फूले हवय। फूले फूले रोटी देखबे ना तो खाए के मन लगे लगथे ना। तो यहाँ पर देख सकत हो मैं अपन बेटा बर दो ठो रोटी और टमाटर की चटनी भूंजे रहे हूँ, जेला पैक करत हूँ। अभी मैं अपन बेटा ला ना गरम पानी देत हूँ, काबर कि ठंडा के दिन हे। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस कमेंट करहा, लाइक करहा और सब्सक्राइब जरूर कर लहा। मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।